बहुत मुद्दत से ऐसा है कि तुम खामोश रहते हो। कोई गहरा है गम शायद जिसे चुपचाप सहते हो। यूं ही चलते हुए तन्हा कोई गमगीन सा नगमा तुम अक्सर गुनगुनाते हो। दौराने गुफ्तगू यूं ही मिले नजरों से जब नजरें तो बातें भूल जाते हो। किसी गुमसुम सी हालत में या फिर बारिश के मौसम में फकत इतना ही कहते हो। उदासी बेवजह सी है, बहुत बोझल तबीयत है। भला सच क्यों नहीं कहते, किसी को याद करते हो। बहुत मुद्दत से ऐसा है कि तुम खामोश रहते हो। कोई गहरा है गम शायद जिसे चुपचाप सहते हो। भला सच क्यों नहीं कहते, किसी को याद करते हो। किसी दिन तुझसे मिलने का बहाना ढूंढ लेते हैं। चलो कुछ साल पहले का जमाना ढूंढ लेते हैं। अंधेरा कितना ही गहरा हो, रातें कितनी ही काली हों, परिंदे अपना अपना आशियाना ढूंढ लेते हैं। कई दर खुल जाते हैं जो एक दर बंद होता है। हम ऐसे लोग अपना आबोदाना ढूंढ लेते हैं। हम ऐसे लोग अपना आबोदाना ढूंढ लेते हैं। छतें जिनके सरों से छीन ली जाती हैं वो बेघर कहीं भी सर छुपाने का ठिकाना ढूंढ लेते हैं। गले हमसे भी आ लगता है कोई दर्द का मारा, किसी दिल सुअख्ता का हम भी शाना ढूंढ लेते हैं। खुदा महफूज रखे उनकी जिद पे हम न आ जाएं। खुदा महफूज रखे उनकी जिद पे हम न आ जाएं। शिकारी अपने मतलब का निशाना ढूंढ लेते हैं। अना की जंग में आखिर बर्म कायम भी रखना है तो यूं करते हैं रास्ता दरमियाना ढूंढ लेते हैं। किसी दिन तुझसे मिलने का बहाना ढूंढ लेते हैं। चलो कुछ साल पहले का जमाना ढूंढ लेते हैं। बैठे हैं चैन से कहीं जाना तो है नहीं, हम बेघरों का कोई ठिकाना तो है नहीं। तुम भी हो बीते वक्त के मानिंद हू बहू, तुम भी हो बीते वक्त के मानिंद हू बहू, तुमने भी याद आना है, आना तो है नहीं। अहदे वफा से किस लिए खाइफ हो मेरी जान, कर लो कि तुमने अहद निभाना तो है नहीं। वो जो हमें अजीज है कैसा है कौन है, क्यों पूछते हो हमने बताना तो है नहीं। वो जो हमें अजीज है कैसा है कौन है, क्यों पूछते हो हमने बताना तो है नहीं। जी चाहता है मैं तुझे छू कर भी देख लूं, जी चाहता है मैं तुझे छू कर भी देख लूं, मैंने तेरे जमाल को खाना तो है नहीं। दुनिया हम अहले इश्क पे क्यों फेंकती है जाल, दुनिया हम अहले इश्क पे क्यों फेंकती है जाल, हमने तेरे फ़रेब में
آنا تو ہے نہیں، ہم نے تیرے فریب میں آنا تو ہے نہیں، کوشش کریں تو لوٹ ہی آئے گا ایک دن، وہ آدمی ہے گزرا زمانہ تو ہے نہیں، وہ عشق تو کرے گا مگر دیکھ بھال کے، وہ عشق تو کرے گا مگر دیکھ بھال کے، فارس وہ تیرے جیسا دیوانہ تو ہے نہیں، بیٹھے ہیں چین سے کہیں جانا تو ہے نہیں، بیٹھے ہیں چین سے کہیں جانا تو ہے نہیں، ہم بے گھروں کا کوئی ٹھکانہ تو ہے نہیں، دھوپ میں نکلو گھٹاؤں میں نہا کر دیکھو، دھوپ میں نکلو گھٹاؤں میں نہا کر دیکھو، زندگی کیا ہے کتابوں کو ہٹا کر دیکھو، صرف آنکھوں سے ہی دنیا نہیں دیکھی جاتی، صرف آنکھوں سے ہی دنیا نہیں دیکھی جاتی، دل کی دھڑکن کو بھی بینائی بنا کر دیکھو، دل کی دھڑکن کو بھی بینائی بنا کر دیکھو، پتھروں میں بھی زباں ہوتی ہے دل ہوتے ہیں، پتھروں میں بھی زباں ہوتی ہے دل ہوتے ہیں، اپنے گھر کے در و دیوار سجا کر دیکھو، وہ ستارہ ہے چمکنے دو یوں ہی آنکھوں میں، وہ ستارہ ہے چمکنے دو یوں ہی آنکھوں میں، کیا ضروری ہے اسے جسم بنا کر دیکھو، فاصلہ نظروں کا دھوکہ بھی تو ہو سکتا ہے، فاصلہ نظروں کا دھوکہ بھی تو ہو سکتا ہے، وہ ملے یا نہ ملے ہاتھ بڑھا کر دیکھو، وہ ملے یا نہ ملے ہاتھ بڑھا کر دیکھو، دھوپ میں نکلو گھٹاؤں میں نہا کر دیکھو، زندگی کیا ہے کتابوں کو ہٹا کر دیکھو۔